रे ग म, नी रे ग म प रे सा। या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती। निःशेष जाज्ञापहा। प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, ग म ध नि म ध नि सा, रे सा नि ध प प ध म म ग रे सा रे। ग म ध नि म ध नि सा, रे सा नि ध प प ध म म ग रे सा रे। ता ना धिन धिन ता रे ना धिन, ता ना रे रे ना, ता ना धिन धिन ता रे ना धिन, ता ना रे रे ना, रे रे ना, ता ना ता धिन धिन, ता ना रे ता ता रे, रे रे ना, ता ना ता धिन धिन, ता ना रे ता ता रे, ता ना धिन धिन ता रे ना, ता ना धिन धिन ता रे ना, ता ना धिन धिन ता रे ना, पा रे सा। अर्जी हमरो सुन ले ओ, अर्जी हमरो सुन ले ओ, आयेन दुआरी तोर दर्शन खातिर बर। अर्जी हमरो सुन ले ओ, बिनती हमरो सुन ले ओ, आयेन दुआरी तोर दर्शन खातिर बर। अर्जी हमरो सुन ले ओ। मिश्री भर दे कंठ म दाई, सुर म भर दे साज ओ माँ। मिश्री भर दे कंठ म दाई, सुर म भर दे साज ओ माँ। तोर बिना अधूरा हावय, तोर बिना अधूरा हावय, भरे सब समाजे। तोल दयालु सुन के ओ, तोल दयालु सुन के ओ, आयेंव दुआरी तोर दर्शन खातिर बर। अर्जी हमरो सुन ले ओ, बिनती हमरो सुन ले ओ, आयेंव दुआरी तोर दर्शन खातिर बर। अर्जी हमरो सुन ले ओ। मंजूर ऊपर बइठे बइठे हमरो सुधि ला पाबे ओ माँ। मंजूर ऊपर घर बइठे बइठे हमरो सुध ल पाबे हो माँ। टुकुर टुकुर देखत हावन, टुकुर टुकुर देखत हावन, हमला झन भुलाबे। गठरी लेके पुन के ओ, गठरी लेके पुन के ओ, आएंव दुआरी तोर दर्शन खातिर बर, अर्जी हमरो सुन ले ओ, बिनती हमरो सुन ले ओ, आएंव दुआरी तोर दर्शन खातिर बर, अर्जी हमरो सुन ले ओ। धर्म धुरंधर धीर धरी नयन उघारे राय। सिर धुनि लीन्ह उसाससी मारसि मोहि कुठाय। रामा सिर धुनि लीन्ह उसाससी मारसि मोहि कुठाय। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। परम आदरणीय मानस के मर्मज्ञ श्रोता वृंद, दाई, दीदी, भाई, भैया, इको ल कम कर देबे थोड़ा। लइका सियान, गांव के समस्त वरिष्ठ जन, माता पिता तुल्य वयोवृद्ध गण, श्री रामचरित मानस के आयोजन रखइया आयोजन समिति के जम्मो अधिकारी पदाधिकारी गण, अउ ये आयोजन म जतका भी अपन सादर सहयोग दे होही, प्रत्यक्ष रूप से चाहे अप्रत्यक्ष रूप से, चाहे शारीरिक रूप से, चाहे आर्थिक रूप से, वो सब्बो झन ला, अउ संगे संग परम श्रद्धेय, परम आदरणीय बड़े भैया भगवती यदु जी, जेकर सान्निध्य म 15-20 दिन के पहिली बिचारा ह कहिके रखे रहिसे, अउ ओकरे सान्निध्य में आज आप सब झन संत मन के दर्शन परसन हम सब ला प्राप्त होवत हे। संगे संग परम आदरणीय भाई माइक ऑपरेटर, आदरणीय कैमरामैन भाई माखन साहू जी, आराध्या फिल्म क्रिएटिव, अंशु वीडियो वर्ल्ड सरगांव, जेन बिचारा तीन-तीन जगह होगे आज दौरा करत। पहला कार्यक्रम अर्जुनी में रहिसे, उहूँ जाहूँ कहिस, उहों गे रहिसे, अभी कीरता में रहिस, उहों गे रहिसे, अउ आज नवापारा में भी, नयापारा में घलो आज आए हे। तो प्रचार प्रसार के सबसे बड़े माध्यम भगवत भक्ति एक ठन इहू हरे। आज अइसनो संत के दर्शन हम सब ल होइस हे, तो आप सब्बो झन ला हमर ये लोक श्रृंगार मानस परिवार ग्राम आमाकोनी, जिला बलौदा बाजार के जम्मो संगवारी के डहार ले सादर चरण बंदन, कोटि कोटि साधुवाद, सादर स्वीकार करहू। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। अउ एकर बाद आप सब ला श्री रामचरित मानस से जोड़े के सादर प्रयास करथन। आप सब झन जेन दिन ले चालू होए हे अनवरत भगवान के कथा सुनत आवत हव, भजन कीर्तन के संगे संग, तो निश्चित ही आप सब झन ला अवगत होही कि कथा प्रसंग कोन मेर चलत हे, कइसन कइसन अभी कथा चलत हे। राम के जो लीला हे तेन ह अपरंपार हे। राम के जन्म जेन होए हे, आज काक सेती होए हे? विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। वइसे तो राम जन्म के हेतु अनेका विविध प्रकार, एक ते एका, कइयो ठन हे कारण ओकर राम जन्म के, लेकिन फिर भी चार ठन ला प्रमुख रूप में रखिस, विप्र, धेनु, सुर अउ ये संत। ये चारों लिख दीस ना, तो चारों के अंतर्गत सब्बो चीज आ जाथे। कथा प्रसंग हे श्री रामचरित मानस के दूसरा अध्याय अयोध्या कांड के कथा। अउ अयोध्या कांड के कथा जेमा रानी कैकेयी तेन ह कोप भवन में हे, मंथरा के सिखाए रद्दा के अनुसार से, अउ राजा दशरथ कोप भवन म आए हे। उही चर्चा परिचर्चा राजा दशरथ अउ कैकेयी के बीच में चलत हे। तो कोप भवन म आए काबर हे? काबर राजा दशरथ तेन ह पूरा ढिंढोरा पीट डरे हे नगर भर कि काली बिहनिया राम तेन ह राजा बनही कहिके। अब काली बिहनिया राम राजा बनही के ढिंढोरा पीट डरे हे, तो राम ला राजा बनाए के प्रयास कोन करिस? जीवात्मा। राम ह कोन हे? साक्षात ब्रह्म हे, है ना? राम ह साक्षात ब्रह्म हे अउ राजा दशरथ तेन ह जीव हे। त जीव ह कही तइसना होही, धन ब्रह्म ह कही तइसना होही? ब्रह्म ह कही तइसना होही ना। लेकिन राजा दशरथ ह राम ला राजा बनाए बर अपन मन में पहिली सोचिस, अपन मन में सोचे के बाद में अपन मंत्रिमंडल के पास में रखिस अउ रख के उही में ले पहिली तय कर डरिस कि हम राम ला राजा बनाबो कहिके। अउ सब प्रजा मन घलो, मंत्रीगण रहय, तेनो मन चाहत रहय कि अपन आँखी में जीते जियत हम मन राम राज्य ल देख लेतेन, राम राज कइसना होथे तेला। सबो के विचार। अब वो राजा दशरथ जिन हा हर बार, हर बात में सबले पहिली सलाह गुरुदेव भगवान वशिष्ठ महाराज जी के लेवत रहिस, जेन ओकर कुल गुरु हे। अउ जतका बेर भी अपन गुरुदेव भगवान के सलाह ले हे अउ ओकर बताए रद्दा म चले हे, तब तब ओकर काम तेन ह सफल होए हे। एको झन लोग लइका नइ रहिस ना, त अपने नइ सोच डरतिस कइसना मोर लइका होही, का होही कहिके। नइ सोचिस ओतका बेर। कहाँ गे रहिस हे? गुरुदेव भगवान वशिष्ठ जी महाराज के पास गे रहिस हे। एक बार भूपति मन माही, भय ग्लानि मोरे सुत नाही। गुरु गृह गयो तुरत महिपाला, अउ लागि चरण करी विनय विशाला। गुरुदेव भगवान करा पहिली गिस, कहिस कि गुरुदेव महाराज, गुरुदेव भगवान तो पहिली पूछिस, "अउ राजा सब बढ़िया बढ़िया?" तो बढ़िया, सब चीज ला अच्छा अच्छा पहिली बताइस, त दुख तकलीफ ला बाद में बताइस। राजा के चेहरा देख के कहिस कि राजा तोर चेहरा में कुछ हंसमुखपन नइ नजर आवत हे। कहिस, "काय करबे महाराज, सब कुछ ठीक ठाक हे महाराज, पर देखेंव कि अब मोरो ये बुढ़ापा आ गे हे, अउ अइसन बुढ़ापा में मोरे राजपाट के संभलइया एको झन मोर पुत्र नइ हे महाराज, ओकरे सेती मैं चिंतित रहिथंव महाराज।" तब गुरुदेव भगवान तेन हा सुंदर सलाह बताए रहिस हे। का सलाह बताए रहिस हे? श्रृंगी ऋषि मेर जाके पुत्रेष्टि यज्ञ करवाए रहिस हे, अउ पुत्रेष्टि यज्ञ करिस, जेकर से एक झन नहीं, चार चार झन पुत्र के प्राप्ति होइस राजा दशरथ ला। काकर सलाह से? गुरुदेव भगवान वशिष्ठ जी महाराज की सलाह से। लेकिन आज जब राजा बनाए के पारी आइस हे, तो राजा दशरथ तेन हा गुरुदेव भगवान ला नहीं पूछिस, अपने अपन पहिली ल अपन मन में उवाच डरिस। का उवाचिस? भरे समाज में बीच में जब दर्पण देखिस ना, दर्पण देखिस त देख कली कली, ये दे चुंदी हे नहीं, देख कली कली, इही सबले पहिली पक्का होथे। हाँ, ये पाछू पाकथे, एती पहिली पाकथे। एला देखिस ना, सादा सादा दिखिस ना, ततके बेर जान रहिथे, सादा सादा के निशानी दिखत तेने, इही बुढ़ापा के निशानी हे। अब बुढ़ापा आगे मतलब, यहाँ जो जन्म लेके आए तो मरे ल तो पड़ही एक दिन, ते राजपाट ला कोन संभाली? ओतके बेर चिंता होइस त कहिस कि मोर बड़े बेटा राम हे, तेन ह सबो भांति से ओह कुशल हे, सब प्रकार से निपुण हे। अइसन अपने आप में सोच डरिस, अउ सोचे के बाद में फिर तय कर डरिस कि राम ला मैं राजा अपन जीते जियत बना देथंव। हमर प्राय सब झन के लइका मन स्कूल में पढ़थे, नहीं भगवती भैया? सबके लइका स्कूल में पढ़े ल जाथे। अब हमर लइका कतका कन होशियार हे, कतका कन ज्ञानिक हे, कतका कन सुजानिक हे, धन परम गदहा घलो हे, तेला गुरुजी जान सकथे, धन हमन जान सकबो गा? गुरुजी जानही ना, कोन जानही ये बात ला? गुरुजी जानही, काबर वो पढ़ावत हे, लिखावत हे, बीच-बीच में परीक्षण करत हे, तो वो जानही कतका कन होशियार हे, कतका कन का हे तेला। अइसने गुरुदेव भगवान वशिष्ठ जी महाराज ला एक बार सलाह लेना रहिस कि राम ला अभी राजा बनावन कि नहीं, राजा बनाए के योग्य ये हो गए कि नहीं होए, अइसना सलाह ले बर भुला गए, अपने अपन वहाँ तय कर डरिस कि मोर बड़े बेटा राम तेन ह योग्य हो गए, ओला राजा बना दिया जाए कहिके। अउ ओकरे सेती जहाँ कहीं ब्रह्म के लिए जीव ह कहूँ आदेश करथे, तो ब्रह्म तेन ह जीव के आदेश ल माने बर स्वीकार नहीं करे। ब्रह्म के आदेश से पूरा सारा सृष्टि चलथे, सारा जीव चलथे। ओकरे सेती राम तेन ह राजा नहीं बन पाइस। पावन प्रसंग से एक बार पुनः आप सब ला जोड़ेंगे। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।